जय जोहार संगवारी हो, आप मन ला हमर चैनल में स्वागत हे। अउ पहली की तरह तो नहीं बोलंव, डेली डेली वही वही से बोलथंव मैं, लाइक करो, सब्सक्राइब करो करके। त आज नहीं बोलंव संगवारी हो, त आज के ब्लॉग हे कुछ इस प्रकार। मैं हवं छत में, अउ आज बहुत दिन बाद हमर तनी सूरज उगे हे, ते अच्छा लगत हे आज बहुत। अउ सुबह कन भी ठंडा लगत रहिस हे, एकदम मस्त, मतलब कि अच्छा लगिस आज के मौसम। सुबह सुबह मैं ह उठे हूँ त मस्त एकदम ठंडा लगत रहिस हे, स्वेटर भी पहने हूँ मैं बाद में रहा। अउ अभी फिलहाल सूरज उग चुके हे, मतलब कि मौसम एकदम साफ हवे आज। बहुत दिन बाद, मतलब कि एक दू दिन बाद, मतलब कि रोज पानी गिरत रहिस, लेकिन बट आज बहुत अच्छा अच्छा लगत हे, फील होत हे कि हाँ, ठंडक दिन आ गे इसे करके। त आज से एकदम ठंडक दिन आ गे इसे करके, मतलब लगत हे। अउ फिलहाल मैं अभी हमर छत में हवं, हमर छत ला देखेच हो आप मन ह, ठीक है। अउ पुराना घर ला भी देखेच हो जी, हमर रेथन तेला। अउ आज के सूरज देखो इस प्रकार दिखत हे, मैं नहीं दिखत हूँ बढ़िया, लेकिन सूरज ह एकदम मस्त दिखत हे चकाक से, ठीक है संगवारी हो। अउ देखो, अउ दिखात हूँ सूरज ला, ये सूरज दिखत हे। त आज के सूरज ऐसे हे, पूरा मौसम एकदम फ्री हे, मतलब कि एकदम साफ हवे। आज मौसम एकदम साफ हे संगवारी हो, अउ अच्छा भी लगत हे, महू लगत होही, सबो कोई लगत होही, तहू मन लगत होही, त कमेंट में बताओ संगवारी हो, आज के सुबह सुबह दिन आप मन ला कैसे लगिस हवे। ठीक है, आज के दिन एकदम मस्त हे, अउ मैं आशा करता हूँ कि सबके दिन अच्छा ही जाए। त वहिसने संगवारी हो, तुहरो मन के दिन जाए, ठीक है। त आज के ब्लॉग यही से हमन चालू करबो। त संगवारी हो, देखते रहो हमर ब्लॉग, अउ पूरा दिन के दिखाऊँ आप मन ला हमर घर का का चलत हे, काम उम वैसे करके। फिलहाल तो हमर घर कल से, कल से नहीं, 3 दिन हो गए आज करे, ये पोताई लिपाई चलत हवे, अउ आजो फाइनल डे हे आज पिताई लिपाई के, ठीक है संगवारी हो। अउ फाइनल डे हो सकथे यार, हो नहीं है, फाइनल डे हो सकथे, काबर कहा आज पूरा मतलब कि बाकी सब काम हो गए हवे, बस सामने बस के बचे हे, तेकर वजह से। अब नीचे के है लिपाई पोताई है, जैसे कि पहली करत रहे पहली साल, वैसे ही यही साल भी होवत हे। ठीक है, तो बने रहो ब्लॉग में संगवारी हो। अब ये दे हमर यहाँ चना दाल सुखो हवे, लेकिन यहाँ छाए आगे हवे। का करबे, वो ओकर भजे उजे बनाही एक दिन, मतलब तिहार के दिन। ठीक है, तो दीपावली आने वाला है संगवारी हो, तो जल्दी से जल्दी तुमन शॉपिंग कर लो, महू करूँ जाके। ठीक है, तो बने रहो ब्लॉग में संगवारी हो। और ये संगवारी हो, नीचे में हमर घर के तैयारी चलत हे। नीचे ला पूरा लीपत हवे, पूरा जितना भी जगह हे तेन दुवार ला, अउ वो ह एक झन खड़ा होके देखत हे, अउ पानी ला ही लात हवे वो ह। ठीक है संगवारी हो, देखो। ये दे दाल ला सुखोए में के है ना, अभी बताए रहूँ आप मन ला दाल सुखोए से करके। त ये दाल हरे संगवारी हो, चना दाल। आप मन देखेच हो, आप मन तुहरो घर भी होही, मोला पता है। ठीक है, त ये चना दाल ला सुखो है घाम में, कल से डाले हुए है छत में। एला क्या कहते हैं उसको, मतलब कि का कहते हैं, ये है धनकुट्टी में लेके ला, मतलब कि पिसवाही एकदम बारीक करही, त एकर आटा बनही, आटा बनही तेकर बाद में एकर भजिया बनही। ठीक है, त एकर भजिया बनही संगवारी हो बाद में। फिलहाल नीचे ला आप मन देखेच हो कैसे काम चलत हे। नीचे जाके वो दिखाऊँ आप मन ला कि काम कैसे चलत हे, क्योंकि अभी फिलहाल तो छत में हूँ, मौसम के मजा लेत हूँ। घर में गाना भी चलत हवे होम थिएटर में, त एला मैं खा लेत हूँ। ठीक है संगवारी हो, त आज के ब्लॉग ला अच्छा से देखू, मया दुलार बनाए रखू संगवारी हो हमर चैनल में। ये दे यहाँ लिपाई उपाई चलत हवे, ये दे मामन करत हे लिपाई, ये दोनों कोई मिल के। और ये दे इतना लिपाई चालू हो गए, आज आखिरी दिन हवे लिपाई पोताई के। ये दे गोबर ला हे करत हे। छी, गोबर ला ढोल ढोल ला करता। ये है, ये दे खर्रा ल धर के खड़े हे, कहीं नहीं करत हे। अउ तब ओती काम करत हे, एती पूरा एती घर के तैयारी चलत हे संगवारी हो, ये दीपावली के। संगवारी हो, एती पूरा तैयारी चलत हे, आप मन देखते चाहते थोड़े लीपत हवे माँ ह, अउ पापा हो एती कुछ करत हे। त ये पानी लाही है, खड़े है, एती लगथे। ये पूरा दीवार ला पूरा देखिए, आज ये खाना बनात हे, ये दिखत हे, ये दे खाना बनात हे, लेकिन ये दे आधा लिपा गे, अउ धीरे धीरे करके पूरा कंप्लीट होने वाला है हमर घर के पूरा दीपावली के तैयारी। त दिखत रहो ब्लॉग ला, ठीक है। हला डाल बेटा। त ये दे एती संगवारी हो, ये लिपाई पोताई चलत हे। ये रूम के आखिरी दिन हरे, मतलब रूम के नहीं, मतलब लिपाई के आखिरी दिन हरे, जो बीच के जो पूरा रहिस हे ग्राउंड, हमर परछी कथे ते ह पूरा बचे हवे। मतलब बड़े भाई लिपत, मतलब पुट्टी पेंटिंग करही गुलाबी कलर में, जो हवे ते कलर में। अब ये पूरा सामान हे बाहर पर, पूरा सामान ला, मतलब परछी के पूरा सामान ला निकाल के रख देन बाहर पर। अब एक झन हा ये दे आवत हवे, ये हा लुगा वगैरह कथरी उथरी धोही, तेकर बर लेगत हे धोए बर। कथरी मन ला धोत हे कुआं में, त कुआं तनी लेग के देखात हव आप मन ला। देखो, ये दे कुआं तनी जात हन संगवारी हो, मतलब कि बारी तनी जात हन, वहाँ ते कुआं हवे, तेमे कथरी धोही अउ धोवत हे कथरी, मतलब ओढ़े के ला, मतलब सोथन ततका समय के, ये दे पूरा ये दे धोवत उवत हे सब कथरी मन ला। ये दे पूरा तैयारी चलत हे, देखते छो अपन। आज ये आखिरी दिन हरे आज के, ह पूरा, मतलब पूरा कंप्लीट हो जाही काम। तेकर बाद में संगवारी हो, अउ बहुत सारा काम बचेच हे अभी दीपावली के आत ले। एक बात बताओ संगवारी हो कमेंट में कि आपो मन इसने टाइप के करथो कि नहीं, मतलब कि इसने धोथो कि नहीं कपड़ा वगैरह ला, दीपावली में पूरा तैयारी करथो कि नहीं, कमेंट में जरूर बताओ, ठीक है। त ये संगवारी हो, सब मिलके हमन काम करत हमन ये अंचा, मतलब कि हमर घर ला एकदम डेकोरेट करे पर, नया टाइप के दिखाए पर दीपावली में पूरा ये सब मिलके, मतलब सबो कोई हमर पूरा फैमिली मिलके पूरा काम करत हन। अउ ये अभी पोताई चलत हे, भाई करत हे, बड़े हे, अउ पापा भी करही। ऊपर के जो सफेद वाले पट्टी हे, जेल चूना के, ये दे चूना पर आ हवे, मतलब घोर के रखे पहली से तेला। अउ लेग के ती पूरा जितना भी सफेद के हे ना, जो पट्टी दिखत ऊपर में अउ नीचे में, ओला पापा करही। वो तो संगवारी हो चलते रही, मतलब कि पूरा तैयारी तो चलते रही हमर घर के पूरा, मतलब कि डेकोरेशन हा दीपावली पर। त संगवारी हो, चैनल में बने रहो अउ चैनल ला सब्सक्राइब कर दो अउ लाइक शेयर कर दो संगवारी। तो आज के ब्लॉग बस इतना ही, पूरा सब मिल के हमन काम करत हन, तो थोड़ा बना नहीं पात हूँ। ठीक है संगवारी, तो धीरे धीरे लाहूँ अउ अच्छा अच्छा वीडियो। त चैनल ला सब्सक्राइब कर दो संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।